બાર વાગ્યે સમગ્ર મંદિર નંદ ઘેરા નય કનૈયા લાલ અને પરિસરમાં ભક્તોની સુવિધા માટે વિશેષ વ્યવસ્થા ગોઠવવામાં આવી હતી જેથી દરેક ભક્ત સરળતાથી ભગવાનના દર્શન કરી શકે આ અનેરો ઉત્સાહ ભક્તોમાં સ્પષ્ટ જોવા મળ્યો હતો જેને જન્માષ્ટમીના પર્વને વધુ યાદગાર आज जन्माष्टमी दो हजार पच्चीस के दिन द्वारकाधीश मंदिर में मुख्य मंदिर में भगवान द्वारकाधीश का कृष्ण जन्मोत्सव सम्पन्न हुआ यहाँ लाखों श्रद्धालुओं ने भावपूर्वक पिछले तीन दिन से लगातार प्रवाह आता रह, आता है और उन्होंने दर्शन अच्छी तरह से किया मैं यहाँ का लोकल नगर पालिका प्रशासन पुलिस का प्रशासन देवस्थान समिति का हमारा जो व्यवस्थापन है उनके कर्मचारियों अधिकारियों और जिला वहीवटी तंत्र की हमारी जो टीम है सभी और आप सब मीडिया के जिन्होंने हमने जो जो अपील की लोगों से शहरी जनों से यात्राड़ुओं से उनको सही तरह से लोगों तक पहुंचाया, उनकी वजह से अभी भी यात्राड़ुओं का प्रभाव बहुत है मगर सब अच्छी तरह दर्शन करके जा रहे हैं और सब ये दर्शन सबका हो सके ऐसी अभी भी व्यवस्था है कृपया सब लोग जो हमारी निर्धारित की हुई व्यवस्था है उनमें जिस तरह का अभी तक सहयोग किया है उसी तरह आज और कल भी सहयोग करें और भगवान के दर्शन प्राप्त करें और धन्यता अनुभव आभार आज भगवान द्वारकाधीश द्वारका नगरी में जन्माष्टमी ये उत्सव में खूब काफी लोग आज कल से कल भी दो लाख या जो दर्शनार्थी है प्रवासी है वो आए थे आज भी खूब श्रद्धालु सुबह से दर्शन के लिए लंबे लंबे कतार लाने लगी है अभी जन्माष्टमी का एक त्यौहार में अभी थोड़ी देर पहले कृष्ण जन्म महोत्सव की उजौड़ी हुई अभी आरती पूर्ण यहाँ सांस्कृतिक कार्यक्रम और पूरा द्वारका शहर में हर साल जो योजना काना विचार मंच भी जो आयोजित जो करते हो शोभा यात्रा पूरा द्वारका शहर में सभी समाजों को उनको, उनको स्वागत किया और उसमें भी मैं था और सांस्कृतिक कार्यक्रम में बहुत, बहुत अच्छा कार्यक्रम भी यहाँ रख लगा है आ, जो यहाँ द्वारका की जेल सजावट हुए है और जिला प्रशासन ने इस बार जो स्वच्छता के लिए और अन जो दर्शनार्थी है यात्रीक है उनको कोई मुश्किल ही न उनके लिए बहुत अच्छी तरह से सभी व्यवस्थाओं की है सभी ने खूब उत्साहपूर्ण रीते धाम धूम से द्वारका जन्माष्टमी का ये त्यौहार आज ये अभी मनाया है और मैं आज का दिन में सभी को जन्माष्टमी की खूब खूब शुभेच्छा दें जन्माष्टमी के पावन पर्व पे मैं आपके सभी दर्शकों को हमारे सभी नागरिक को कृष्ण जन्मोत्सव की बहुत बहुत बधाई देती हूँ आप सभी को भगवान श्री कृष्ण के जन्मोत्सव पे आज ये द्वारका की पावन भूमि द्वारकाधीश का हमारा जगत मंदिर और इस पावन पटांगण से आप सभी को श्री हृदय शुभकामनाएं देती हूँ और ईश्वर से यही कामना करती हूँ यही प्रार्थना करती हूँ कि हम सभी हमेशा सुखी समृद्ध और प्रगतिमय रहे हम सभी एक एक होकर भारतवर्ष को उस ऊंचाई पर पहुंचाए जिस ऊंचाई के योग्य हमारा ये राष्ट्र है हमारी धार्मिक धरोहर हो हमारी आध्यात्मिक धरोहर हो उसे और भी हम आने वाले दिनों में एक भव्य भारत निर्माण में योगदान करके आने आने वाले दिनों में एक मजबूत राष्ट्र के निर्माण में हम सभी अपना योगदान दे और उस दिशा में भगवान द्वारकाधीश भगवान श्री कृष्णा हम सभी को सक्षम करे उनके आशीर्वाद हम सभी को मिलते रहे यही शुभकामनाओं के साथ आप सभी को कृष्ण जन्मोत्सव की बहुत बहुत, बहुत शुभकामनाएं जय द्वारकाधीश जय श्री द्वारकाधीश सभी वैष्णव ने जन्माष्टमी ने खूब सारी शुभकामना जन्मोत्सव ने तो રાત્રિના મધ્યરાત્રિએ આ જન્મોત્સવ પરંપરા મુજબ ઉજવાય છે ત્યારે મધ્યરાત્રિએ ઉત્સવ પૂર્વે ભગવાન દ્વારકાધીશને ભોગ આરોગાવવામાં આવે છે એ ભોગની અંદર તમામ પ્રકારના સામગ્રી સિદ્ધ કરવામાં આવે છે સીધ કરીને સન્મુખ કરવામાં આવે છે ખાસ કરીને પંચમીનો ભોગ ભગવાનને આરોગાવવામાં આવે છે બુંદીના લાડુ મેસુ મંગખા કાજુ મેસુ

જય શ્રી કૃષ્ણ જય દ્વારકાધીશ મારું નામ નીલમ વ્યાસ છે હું અત્યારે થી આવું છું હાલ મારું પિયર બેટ દ્વારકા છે અને મને આ આજે અઠયાવીસ વર્ષથી આ મેરેજ છે પણ મને ખૂબ જ આનંદ છે કે આજે દ્વારકાધીશનો જન્મદિવસ છે મેં અત્યાર સુધી મેરેજ પછી અહીંયા જ કરી છે સાતમ આઠમ અને આ ગોકુલ અષ્ટમી જેવું છે અત્યારે આ વૃંદાવન જેવું વાતાવરણ છે અને અમને ખૂબ જ આનંદ આવે છે દ્વારકાનગરીમાં આવીને આવું નામ ઈશા છે મેં પ્રોપર જુનાગઢથી આવું છું અને મારું મોસાદ દ્વારકાધીશ મંદિરે એટલી સારી વ્યવસ્થા ગોઠવી છે બધા લોકો માટે કે કોઈને પ્રોબ્લેમ ના આવે એટલી સારી વ્યવસ્થા સાથે અમે લોકો એટલા શાંતિથી દર્શન કર્યા છે અમે બહુ ખુશીએ બસ વેઇટ કરીએ કે જલ્દી બાર વાગે જન્મોત્સવ મને આવી સગી અને એટલી સારી વ્યવસ્થા સાથે દ્વારકાધીશ મંદિર અમને સપોર્ટ કર્યો છે એ માટે ખૂબ ખૂબ આભાર દ્વારકાધીશ મંદિરનો મારું નામ ગોહિલ નીલંબા વેલુભા છે જામનગર થી આવું છું દર વર્ષે આઠમના દિવસે આવું છું દ્વારકાધીશના દર્શન કરવા માટે દ્વારકાધીશના દર્શન કરીને મને બહુ જ મજા આવે છે હું ભગવાનને બહુ માનું છું ભગવાન આવીને આવી શક્તિ મને આપે કે દર વર્ષે આઠમના દિવસે રાત્રે બાર વાગે પણ દર્શન કરવા આવી શકું